देखत हो मोर पीछे में अतेकन कपड़ा का दिखाथे, और कपड़ा जो है ना, ये मोरेच कपड़ा है। सीसी के है। का 12 सीसी? रेटिंग एनकैप में 5 स्टार रेटिंग। एनकैप क्या होता है? एनकैप वो वर्ल्ड का। तो जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के प्राची उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आप मन देखत हो मोर पीछे में अतेकन कपड़ा का दिखाथे, और कपड़ा जो है ना, ये मोरेच कपड़ा है। मैं आप मन ला बता देता हूँ, अभी कुछ दिन से इकट्ठा हो गई रहिस हे 15 ठन साड़ी, तो 15 ठन साड़ी ला आए हूँ, लेकर के आए हूँ मैं सिलवाए बर। और देख सकत हो, आंटी बोल दे हफ्ता 10 दिन लगही एमा समय, सिल के दुहूँ करके। त चार पाँच ठन सूट रहिस हे, देख ना, सब नवा नवा है। एक ठन निशु दे, उहू ले, उहू हवे, वो देवत हे आंटी, 500 चिल्लर देवत हे। उल्टा हमन ला ओला पैसा देना चाहिए, तो वही चीज देवत हे। तो ये देख, ये हो गए है। अब जाना है हमन ला शूट में निकलना है। एक, दो, तीन, चार और एक, दो है, पाँच, ऐसे करके फिर मात्र पाँच ठन सूट है और 15 ठन साड़ी। देख ना कितना सुंदर सुंदर है। ये रेडीमेड ब्लाउज वाले साड़ी है। संगवारी हो, जैसे सिलाही ना, ओकर बाद मैं एला मस्त से पहिनहूँ और एक से एक शूट करके मैं आप मन ला दिखाहूँ। फिर आप मन मोला बहुत कमेंट करते हो ना, "दीदी कहाँ सिलवाथस, कहाँ सिलवाथस?" तो आप मन ला एकर राज ला मैं बतात हूँ। वो दे हावे अंदर में आंटी छुपे थोड़ा से, काय सीक्रेट मन के काम थोड़ा सीक्रेट होथे, है ना? आना आंटी, एक मिनट आना। तो नंबर तोला याद है का? तो नंबर याद है? हाँ, ले बता दो। कह रहे हैं यही है जो हमारा अतका सुंदर सुंदर ब्लाउज मन ला सिल के देथे, कपड़ा मन ला, ब्लाउज मन ला। आप मन बहुत ज्यादा कमेंट करते हो कि ते अतका सुंदर सुंदर पहिनथस, ओकर लिंक बता करके। तो लिंक तो नहीं है, ये आंटी साक्षात है, ये अपन नंबर बताही, आप मन ला सिलवाना होही तो आप मन आ सकत हो। कहाँ? काला पुतला चंगोरा। चंगोरा। साकेत विहार। साकेत विहार कॉलोनी ये है। अच्छा, तो नंबर बता देगा। 7999287059। हाँ, ये दे नंबर में आहू, ये नंबर में कॉल करके आप मन आ सकत हो, बढ़िया सिलवा सकत हो, जोरदार सिलथे आंटी कपड़ा लत्ता। मस्त है। थोड़ा कम कर देना। मजाक करत हो, बस जल्दी सिल के दे देबे, हैं? मोला पहिरे के बर लगथे करके। ऐसे थैला दे है यार, एमा तो डंडीच नहीं है। कौन दे थैला ला? तो संगवारी हो, कपड़ा वगैरह सिलाई दे के बाद में अभी हमन जात हन, एक शूट है मोर और आज हवे सैटरडे, सैटरडे, सैटरडे। अरे यार, बहुत दिन हो गए पार्टी नहीं करेन ना हमन, मोर बर्थडे पार्टी भी पेंडिंग है, है ना? कहाँ पार्टी दे सकते हो? और मेरा बर्थडे गिफ्ट भी पेंडिंग है। ये तो एनिवर्सरी गिफ्ट था, बर्थडे गिफ्ट अलग चाहिए हमको। मिल लिए ना बर्थडे गिफ्ट के, का है? ठीक है, पक्का? पक्का वाला कोई बात है वहाँ यार? ओके, कोई बातें नहीं है। मैं तो जेमा हाथ रख दो तो मोर, कोई बातें नहीं है, वो तो मोला पता है, पर मैं अभी लेवत नहीं हूँ जानबूझ के। थोड़ा मुहूर्त के समय, मतलब मुहूर्त देखत हूँ मैं, अच्छा मुहूर्त में लूहूँ करके, है ना बेबी? यस। यस। अब अभी हमन कहाँ जाथन? पंडरी शूट करे बर? यस। पंडरी जाथन संगवारी हो, और अभी बज चुके हैं कतका? 3-4 बजत होही ना, 4 बजत हे शायद। अरे यार, कुछ खिला दे यार। खा के जाबो ना। कुछ खा लेथन, ओकर बाद करबो शूट, काबर कि 2 घंटा से पहिली हमन वहाँ से निकलन नहीं। कपड़ा के शूट है संगवारी, कपड़ा दुकान के, तो ओमा टाइम लग ही जाथे। मजा आही। ये कौन से एरिया है? मतलब एला का बोलथे? ये देवेंद्र नगर जाथे ती, ये दे गढ़बो नवा छत्तीसगढ़ लिखा है। ये नलघर। नलघर एला नहीं कहा है? नहर पार आ रहे थे। वो ती फाफाडीह है, ती मैं कह रहा। अच्छा, नलघर तो दूसरा तरफ होला। ओ, अच्छा से मैं जानता हूँ, काबर पता है? काबर कि वही मैं ना मम्मी के साथ में सिलेंडर लेबर जाऊँ नलघर चौक में, तेकर नाम से जानत हूँ मैं। वो देख तो एक्सयूवी कितना बड़े बड़े लिखा है। XUV 700। मैं अतका दिन से यही सोचों संगवारी हो, XUV 700, 700 वाला XUV 700, 500, 300 ऐसे करके ला बोला। तो बताइस, बोला कि वो 00 नहीं है, O है, 700। ये भी गजब है, 00। और हमारे मन के कौन से नेक्सॉन 1000 है ना? हमारे मन के Nexon creative plus PS. Creative plus PS, creative plus PS के मतलब ये होथे, देखो मैं पीएस के मतलब? पीएस के मतलब मैं आप मन ला दिखाथे, देखो कैसे सट से सनरूफ खुलाथे। अभी फुल पैनारोमिक सनरूफ है। संगवारी मोला आथे, ज्यादा हंस मत ते। पैरानॉमिक का। गलती पकड़ेगा, सही बोली तो पैरा, नहीं पैरा ज्यादा ज्यादा पैरानॉमिक का। पैरा पहले बोलेंगे, पैरा नहीं बोला बाबू, पैरा नहीं बोला था मैं, पैरा नहीं बोला था। पैनारोमिक बोली, पैनारोमिक। पैरारोमिक। पैरा, ते पैरा, ते नॉमिक। बंद करो चाचा, बस दिखाए बर करे रहो संगवारी आप मन ला। एकर मतलब ये है, और ये है गाड़ी के सबसे खास बात यही है, सनरूफ है, और एकर जो इंजन है 12 सीसी के है। का 12 सीसी? 12। 1200 सीसी वही, भाई। मतलब 12, वही बात है। 12 सीसी बोल दे। 1200 सीसी समझ जाथे, समझने वाला। 1200 सीसी। 1200 सीसी के इंजन है, टर्बो इंजन, हाँ। और पेट्रोल है। पेट्रोल तो कोई बात नहीं है, पेट्रोल है। तो डीजल आथे ना भाई, वो बताए लगथे ना। अगर संगवारी हो डीजल गाड़ी रहतीस ना, तो बहुत ज्यादा आवाज करतीस एमा। पेट्रोल गाड़ी है ना, तो एकदम स्मूथ चलथे, स्मूथ, बिल्कुल आवाज नहीं करे, पता ही नहीं चले। ये देखे, अउ एकर एक खास बात बतात हों गाड़ी के, अउ ना 5 रेटिंग है, एकर जो रेटिंग है। 5 स्टार रेटिंग, एनकैप में 5 स्टार रेटिंग। एमकैप क्या होता है? एनकैप वो वर्ल्ड का वो एक टेस्ट करने का वो है। ऐसे का? एनकैप बोलते हैं उसको। वहाँ जो है ना, यहाँ 5 स्टार मिले हैं। 5 स्टार रेटिंग मतलब 1 टू 5 ही रहिथे हर गाड़ी के, और ये गाड़ी एकदम टॉप के, मतलब 5 स्टार रेटिंग, सबसे बेस्ट। वाव। एवरेज बहुत तगड़ा है एकर। एवरेज कितना होगा? एवरेज नहीं है। एवरेज ज्यादा नहीं है। रोज एला हाथी असन पाड़त हन। हर एक एक दिन में एला 2-2 हजार के पेट्रोल डलाथे, हर एक एक दिन में। आज डले है, फिर आज और कल घूमबो, फिर कल डलवाबो रिटर्न टाइम में, फिर दिन भर घूमबो। सिटी में घूमथन करके एवरेज नहीं मिलत हे। बाहर जाबो ना, तो वो 2000 में बाहर जाए से तो याद है संगवारी हो, हमन ना अभी बहुत जल्दी कोरबा आने वाले हन, है ना जी? एती के काम ही खतम नहीं हो पाते ना, हमन कब के जाए के प्लान हमर मन के बनत हे। कोरबा काम भी है और परिवार के मन भी रहिथे, दोस्त मन भी रहिथे, तो सबसे मिलना जुलना होही। लेकिन दिक्कत यही होवत हे कि हमन सोचथन कि चल अभी 2-4 दिन के काम ला भी कर लेथन, अभी ये दिन के शेड्यूल बने हुए, ये दिन के अपॉइंटमेंट है, शूट रखे हैं, एला कंप्लीट करबो। काला कंप्लीट करबे, 2 दिन करबे कि फिर आगे वाला काम, फिर वो ये दिन कर लो, वो दिन कर लो करके कॉल आ ही जाथे, तो फिर अटक जाथे हमर मन के काम। उठा ना बाबू। ठीक है संगवारी हो, तो कॉल आए तो फिर मिलथन आगे, ओके। क्या छोटू, बहुत चाट खाथस? अभी गुपचुप खाए हूँ, ओकर बाद चाट खात हूँ, और चाट खाए के बाद में भी 2 घंटा शूट करना है हमन ला, तो थक जाबो। सही बात है। खा ले। और वैसे भी गर्मी में तो ज्यादा कुछ खिलात नहीं है। बहुत कम खिलात है, नहीं पता का बात। गर्मी में ऐसे होथे का संगवारी, आप मन कमेंट करके बताओ तो। पिलाथे ज्यादा पानी वगैरह, पानी ज्यादा पिलाथे, हाँ। तो धूप में मत खड़े रहना, इधर खड़े हो। हाँ, हाँ। हाँ, छोटी थी मैं। ऐसा लगता है, बनाते हैं। नहीं, नहीं, अच्छा। ये दे पकड़ाई हो। पकड़े हूँ भैया मैं सब्जी मन ले। हाँ, मम्मी का बहुत सुंदर लगा। वो मेरी मम्मी भी आई है। चलो, चलो, अच्छा। सब तो ग्रुप में ले लो। चलो, बाय।